या, आज के बाद त दारू पियल भुला जाबे रे। अउ सुरता रखबे, आज हरेली के दिन तैं आने कुकरी ऊपर नजर डालबे ना, तो तोर ई हाल होही रे साला। जा रे, जा भाई, जा। वही तो कहिथे नहीं, टूरी चक्कर में आबे तो चाट के जाबे, तो दे चाट के चल दिस हवय, चल। सब बात कर देते हैं रे। साला तैं मोला अतकी कन दारू के लायक नहीं समझे रे। हमर घर बराती गे रहे तो साला मूतत ले पियाए रहे, हागत ले खवाए रहे। तैं मोला आज अरे लड़गू, निसम लाते लात मार के उठाहूँ रोगहा, तिहार बार के सुतई आए हवय रोगहा ला। हाँ, फूलमती, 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 फूलमती। मोला छोड़ के मत जा फूलमती, निजा में तोर लेड़गू ह बिना जहर खाए मर जही वो। लेड़गू, ए लेड़गू, उठ ना रे, उठ ना रे लेड़गू, उठ। ई बात ला एक घम नहीं माने ना, तभी मोला आथे गुस्सा ओकर नाम से। मैं कहिथंव रोगहा भड़वा कुत्ता, उठ रे लेड़गू। निसम लाते लात मार के उठाहूँ रोगहा, तिहार बार के सुतई आए हवय रोगहा ला। काय हो गे वो, बिहना होय नी पाय रहे, उठाइच के शुरू कर देथे आदमी मन गा, अतकी कन समझदारी नहीं। महतारी अस त का हो गे, सुतन दे मोला चुपचाप। अरे भड़वा, कुत्ता निपोर, चुपचाप उठ। आज तिहार ही नहीं जानत हस, आज हरेली तिहार हे, तो जा ओदे नांगर वांगर हवय, ते सब ला धो के ला, अउ पूजा उजा करबो। ओदे तोर बाप ह तोर बर गेड़ी बनात हवय। अउ काय फूलमती, फूलमती कहत रहे रे सपना म रे? जात हूँ, कुछ नहीं कहत रहे मैं। ले, ले, मैं जात हूँ, जात हूँ। मेहा रस्ता म जावत रहें जी, मेहा कोतरी मछरी खावत रहें जी, मेहा रस्ता म जावत रहें जी, मेहा कोतरी मछरी खावत रहें जी। तहाँ कांटा गड़े त मैं का करों, तहाँ कांटा गड़े त मैं का करों। अरे लेड़गू साला चप्पल पहिन के खाथे ना रे, कांटा का बड़ा सा साला। काला चप्पल पहिन के खाथे बे कोदू? अबे तोर कोतरी मछरी ला बे, तभे त कांटा नी गड़थे साला। अबे आज कुकरी खाए के दिन बे, कोतरी मछरी नी खावन आज हमन तो। साला दारू वारू के व्यवस्था कर देबे, गेड़ी घूमे जात हन कहिके ना, झाड़ घर वाला मन ला ठग के निकलबो, बता देत हंव। ठीक हवय, बनही? नइ रखे हंव रे भाई पइसा कौड़ी रे, बाबू के जेब ले 30 रुपया निकाले रहेंव, तेरे कर एक ठो झिल्ली मारहूं कहिके मैं खुद सोचत हंव साला, वो पइसा के बात कर देत हे रे। साला तैं मोला अतकी कन दारू के लायक नइ समझे रे। हमर घर बराती गे रहे तो साला मूतत ले पियाए रहे, हागत ले खवाए रहे, तैं मोला आज इसने बात कर दे रे भाई। ले जात हंव, आज के बाद सकल मत देखबे साला, लेकिन गेड़ी चढ़े आबे है। हे हमर गांव के देवता धानी हो, हे हरेली भगवान, सब झिन ला बढ़िया रखा, सब झिन के मनोकामना पूरा करहा अउ सब झिन ला बढ़िया आशीर्वाद दहा जी। पालकी भगवान। अरे टूरा हो, गेड़ी चढ़त चढ़त तो बड़ दूर आगेन, उसने लागत रे। ये दे पीछू में फूटा घर करा पहुंच गए, मोला डर लागत हवय। अब काय काय ये चिल्लाए का आवाज घलो आथे रे पीछू म रे। देखे रे लेड़गू, मैं कहे रहेंव टूरी मन डरपोकनी होथे, नइ लेगन एला गेड़ी घुमाए अइसे करके। देखे, ये दे काय काय हमन ला डरवाथे। हट तेरी, यहाँ कुछ नहीं होना है ना। चुप बे साला टूरी, छोट छोट बात ल इहाँ कहत रहिथे। आगे हन घूमत घूमत त का होगे? अतका दूर घूमे नइ आबो, हमर गांव के बाहर तो हे फुटहा घर, ओमा का होत हवे? ये फदामक बात में मोला कुछ भरोसा नहीं है, लेकिन अब मोला भूख लागत हवे, मैं जात हवं खाना खाहूं। मस्त कुकरी साग बने हे, दई मस्त रांधे हवे, ओला दबा के खाहूं मैं ह। मैं जाहूं रे भाई। ओइला फट गे कहीं न बे, साला डरपोकना पदरू बुरके, साला छोट छोट बात ला, टूरी के बात ला धर के जाहूं कहत हे। बइठ बे साला, आराम करे करा। अउ कुकरी साग, कुकरी साग तुम्हर घर बने हे ना, महू देबे एको दू पीस। हमन कब देबो बे, हमर बाबू आधा किलो लइस हवय, ओतका रोए गाय हवं त मांदर खोल तोरे बर लाय हवय। नहीं बे, हमर घर सावन सोमवारी मानत हवय ना, जेकर नाम से बे हमर घर नहीं रांधे रे, ओकर बर कहत रहे हंव। तहूँ बे गलते समझथस मोला। थोकन दे देबे न रे भाई। चल रे टूरा, हमर घर चल, मैं तोला देत हंव कुकरी साग, आधा कटोरी दहूँ, लेकिन एक चल जल्दी जाबो तभे मैं दहूँ, नहीं समान नहीं देवंव। बता जाबे कि नहीं तेला। नहीं, सही कहत हवस। चला बे, सब भी झिन चला बे, चला जाबो एकरा ले, चला, चला। साला कोदू, कुकरी साग के चक्कर में तैं दोस्ती ल छोड़त हस रे। अतेक तार मरत हस साला हफरहा कुकरी साग खाए बर। जा रे जा, साला नंगरा, आधा कटोरी कुकरी साग में बेचा गे साला। आज के बाद बलाबे मत रे साला मोला। ओइला मोइला कहे रहिथे साला, हमर घर 3 किलो के एक ठो कुकरा ल मारे हवय मोर बाबू ह। साला आधा किलो तो ओसने खवा देथे, लेकिन तैं आधा कटोरी कुकरी साग में मरत हस। जा रे जा भाई जा। वही तो कहिथे नहीं, टूरी चक्कर में आबे तो चाट के जाबे, तो दे चाट के चल दिस हवय। चल रे लेड़गू, चल जाबो, जान दे अउ कुकरी साग ला खान दे। हट। अरे, एमन काकर कुकरी ए रे? मिल जतिस त बने जतिस। हरेली ल ई कुकरी मन निपटा रहिथे। काकर ए न काकर, उठा के धर के लेग जात हंव साला एक आट्टा ला। ए कोन रोगहा रे? हमर कुकरी मन म नजर गड़ा हे। कोन भड़वा ए? जाके देखत हंव तीर म, ओकर बकली ल फटो दहूँ रोगहा के। कैसे जी? काय काय कहत रहा हमर कुकरी के बारे में? समझदारी नाम के चीज नहीं है, कोनो अपन ला पोसे हवय त कुकरी में तुमन अपन हरेली निपटाहा नहीं। देहे के हवय दम, ओतका कन दम हवय तुम्हर छाती में कि एकर पैसा दे सकत हव? भड़वा नहीं तो। अरे नहीं भौजी, मैं तो मजाक करत रहे हूँ जी। सोझे सोझ बात ला आदमी धर के बैठ जाथे। त हमेशा में का मैं काब कहत रहिथे? आ कैसे भौजी, का साग रांधे हवा? हमन ला खवाहा कि नहीं खवावा? ये बात में भुलवारी भूले के कोशिश मत कर तैं मोला। काय कहत रहे तेला त पहले बता। हवा दम तो दे, 1500 रुपये किलो में बेचत हन हमन के, देसी मुर्गा है। अतकी कन पी डरही, ओकर बाद अपन आप ला तोपचंद समझत रहिथे। साला दू डंडा मारहा त हाकत भागबे करा ले, तोर नशा अतका ल फटो दहा। अतका टाइम ले भौजी, भौजी, भौजी के कहत रहे, प्यार से समझ आत नहीं है तोला? काय मारे पीटे के बात करथस? कतेक बड़े तोपचंद हो गया, एक कन गोठिया दे तोर कुकरी के बारे में, तो बहुत बड़े होशियार हो गया तुमन नहीं। साला हो। चल तो बला, कोन ला बलाबे तेला? काय करबे? काय उखाड़बे मोर? मोर अतकी बड़े एक ठो रुआ ला तो उखाड़ के दिखाते हैं। हाँ जी, सुनत हव जी, ये गाली देवत हवय, एक ठो रुआ ल उखाड़ के बता तो कहत हवय। ए, का होगे रे? बता रे, का बोलत हे रे? कोन रे? देखा ना जी, पहली पहली ले का उखाड़बे, का उखाड़बे कहत हवय रोगहा ह। तोर म अतकी हिम्मत साला, तैं मोर डौकी ल गाली दे रे। साला, तोला अभी उठा के फेंक दहां एकरा ले। बहुत पिए हस ना, तोर नशा कल मैं अभी फटोत हंव। या, आज के बाद तैं दारू पिए ल भुला जाबे रे। अउ सुरता रखबे, आज हरेली के दिन तैं आने कुकरी ऊपर नजर डालबे ना, तो तोर ई हाल होही रे साला।